श्री श्रीनृसिंहाष्टोत्तरशतनमावली ॐ नरसिंहाय नमः ॐ महासिंहाय नमः ॐ दिव्यसिंहाय नमः ॐ महावलाय नमः ॐ उग्रसिंहाय नमः ॐ महादेवाय नमः ॐ स्तम्भजाय नमः ॐ उग्रलोचनाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ सर्वभूताय नमः ॐ श्रीमते नमः ॐ योगानन्दाय नमः ॐ त्रिविक्रमाय नमः ॐ हरये नमः ॐ कुलहलाय नमः ॐ चक्रीणे नमः ॐ विजयाय नमः ॐ जयवर्धनाय नमः ॐ महानन्दाय नमः ॐ पञ्चननाय नमः ॐ परब्रह्माणे नमः ॐ अघुराय नमः ॐ गुरुविक्रमाय नमः ॐ जलन्मुखाय नमः ॐ महज्ज्वलाय नमः ॐ ज्वालमालिने नमः ॐ महाप्रभवे नमः ॐ मितलाक्षाय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ दुर्निरीक्षाय नमः ॐ प्रतपनाय नमः ॐ महदंष्ट्रायुधाय नमः ॐ प्रज्ञाय नमः ॐ चण्डकूपिने नमः ॐ सदशिवाय नमः ॐ हिरण्यकुशिपुधंशिने नमः ॐ दैत्यदानवभञ्जनाय नमः ॐ गुणभद्राय नमः ॐ महाभद्राय नमः ॐ बलभद्राय नमः ॐ करलाय नमः ॐ विकरलाय नमः ॐ सर्वकर्त्रीकाय नमः ॐ शिशुमाराय नमः ॐ श्रुकात्माने नमः ॐ ईशाय नमः ॐ सर्वेश्वराय नमः ॐ विभवे नमः ॐ भैरवाडम्भराय नमः ॐ दिव्याय नमः ॐ अच्युताय नमः ॐ माधवाय नमः ॐ मधुक्षजाय नमः ॐ अक्षराय नमः ॐ सर्वाय नमः ॐ वनमालिने नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ विश्वम्भराय नमः ॐ अद्भुताय नमः ॐ भव्याय नमः ॐ श्रीविष्णवे नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ अनस्राय नमः ॐ नख्राय नमः ॐ सूर्यज्योतिषे नमः ॐ सुरेश्वराय नमः ॐ सहस्रबाहवे नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः ॐ वज्रदंष्ट्राय नमः ॐ वज्रनखाय नमः ॐ परन्तपाय नमः ॐ सर्वमन्त्रैकरूपाय नमः ॐ सर्वयन्त्रात्मकाय नमः ॐ सर्वयन्त्रविदरकाय नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ सुव्यक्ताय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ वैशाुक्लोद्भूताय नमः ॐ शरणगतवत्सलाय नमः ॐ उदरकीर्ताय नमः ॐ पुण्यात्मने नमः ॐ महात्मने नमः ॐ चण्डविक्रमाय नमः ॐ वेदात्राय नमः ॐ भगवते नमः ॐ परमेश्वराय नमः ॐ श्रीवत्सङ्काय नमः ॐ श्रीनिवासाय नमः ॐ जगद्व्यापिने नमः ॐ जगन्मयाय नमः ॐ जगत्पालाय नमः ॐ जगन्नाथाय नमः ॐ महाकायाय नमः ॐ देवव्रीते नमः ॐ परमात्माने नमः ॐ परमज्योतिषे नमः ॐ निर्गुणाय नमः ॐ नृकश्रेणे नमः ॐ परमात्माय नमः ॐ परतत्त्वाय नमः ॐ परमधाम्ने नमः ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः ॐ सर्वमने नमः ॐ धीराय नमः ॐ प्रह्लादपालकाय नमः ॐ लक्ष्मीनृसिंहाय नमः इति श्री श्रीनृसिंहा अष्टोत्तरशतनामाबलि सम्पूर्णा